आज के लिए गुड नाइट, कल के लिए शुभ रात्रि नहीं, गुड मॉर्निंग। आज के संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। तो संगवारी हो, आप मन के भारी डिमांड रहिस हे कि मैं साड़ी कलेक्शन बनाऊं। तो मोर पास साड़ी तो बहुत है, लेकिन हाँ, बहुत है संगवारी हो, बहुत। बहुत है, बाकी मोला ना खास नहीं लगे, मोला पसंद नहीं है, ओकर वजह से मैं ज्यादातर काला पहनता हूँ। अब पसंद वाला ले लगी संगवारी हो एकर। एकर पसंद कौन सा हरे, सबसे ज्यादा कौन सा साड़ी पहने बर बोलथे हर बार, और आप मन ला मैं बतात हूँ, दिखात हूँ, तो बने रहो वीडियो में। आज के व्लॉग स्पेशल गीता के साड़ी कलेक्शन। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, आप मन ला सब साड़ी दिखात हन हमन ह। जो थोड़ा ठीक ठाक है, वही दिखाबो। और घर नहीं, नहीं, मैं सब ला दिखाऊं, कैसे रेगुलर कैसे, मतलब कैसे कैसे साड़ी दिलाए है ना वो। मैं ह जो दिलाए हूँ ना संगवारी हो, तो इतना मस्त मस्त साड़ी है, आप मन देखते रहो। और परेठा परेठा घर में पहनते, अच्छा अच्छा पहन के तो नहीं पहने, तो संगवारी हो, आप मन देखते चलो। तो संगवारी हो, ये हरे ओकर सबसे फेवरेट साड़ी, क्योंकि कहीं भी जाहूँ, पूछूं ओला कौन से साड़ी पहनो, तो एकरे ही डिमांड करथे, एला बहुत पसंद है वो साड़ी है। ये साड़ी भी पसंद है, काबर कि एकदम सिंपल है। हाँ। और सिर्फ बॉर्डर में डिजाइन है जो भी है। जैसे साड़ी खोजत और सबसे अच्छा का लगथे ओमा कि ओकर ब्लाउज है एक नंबर सिला है, ओकर जो डिजाइन है। और मोर दूसरा साड़ी। या तो उल्टा कर करके रखे हस यार साड़ी मन ला। मैं उल्टा ही रखता जी, अगर स्टोन मन झड़थे ना, एक दूसरे साड़ी से फंस के ना स्टोन मन झड़थे, मैं दिखाता ना खोल के। तो ये हरे दूसरा साड़ी। ये हरे दूसरा साड़ी। और एक ठो एंगल में मैं दो ठो डाल के रख दूँ, थोड़ा दिक्कत हो जाएगा। डबल है? हाँ, दो ठो साड़ी है ना। ये हरे मोर शादी में फर्स्ट टाइम कमरछठ के साड़ी हरे, जो कि मोर सासू माँ दिलाए रहिस मोला, डबल कलर में है। ये हरे घाघरा पैटर्न है ना? हाँ, पूरा घाघरा पैटर्न है, पूरा भरे हुए है। ये पल्लू हरे और ये हरे नीचे वाला हिस्सा। तो संगवारी हो, कैसे कमेंट करके जरूर बताओ। ये होइस दो ठो। और ये हरे, एला कब दिलाए रहे जी, तोला याद है? ये वाला साड़ी कब दिलाए रहे हंव मैं, हाँ? जब शादी होए रहिसे नवा नवा, है ना? हाँ, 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 शुरू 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 में जब वहाँ गे रहेन, हमर मन के जो सबसे फर्स्ट वीडियो है शायद यही साड़ी में। लाली फीता वा अर्जेंट। हाँ, यही में है। हमर मन के संगवारी हो, जो सबसे फर्स्ट टिकटॉक वीडियो है ना, वो यही साड़ी में है मैडम के। और ए रहिसे जब पूजा छठी में गे रहेन तब के हरे। हाँ। तब दिलाए रहिस मोला। ये हो गए। अब ये हरे, एला याद है तोला, कब के हरे? ये हरे शायद पिछला के पिछला दीपावली के ना? सगाई के साड़ी है, यही है, यही है। भुला गया था, सॉरी, थोड़ा ये भी है संगवारी हो, दो कलर में है, तो गोल्डन और येलो। अच्छा, हाँ यार, ये तो ये सगाई भी वाला उस टाइप, उसी टाइप की साड़ी है। अच्छा, हाँ, ये सगाई वाला है, वो दूसरा वाला है। ये सगाई वाला साड़ी है। तो देख सकते हो आप मन ह, रात बहुत हो गए है, ओकर वजह से ज्यादा अच्छा से दिखा नहीं पाता हूँ, मोर ख्याल से दिखत दिखत है, दिखत है अच्छा से। ये हरे मोर सगाई के साड़ी। चल, नेक्स्ट दिखा। अउ ये हरे मोर तीजा के, जो फर्स्ट तीजा के का? फर्स्ट, हाँ, फर्स्ट तीजा के हरे है। हाँ, तो ये फर्स्ट तीजा के ना? ये फर्स्ट तीजा के, ये भी दो कलर में है। देख सकते हो आप मन भी, ये भी साड़ी और ये मखमल के लगे का आधा? ये मखमल हरे नीचे में खाली। ये भी बॉर्डर है और पल्लू भी एकर सिंपल थोड़ा लाइटिंग कम है संगवारी हो हमर घर में, एकर सेती आप मन उतना अच्छा से नहीं देख पात हो। ओकर लिए माफ कर दू, क्षमा चाहत हन। ये हो के, अब ये हरे मामा के शादी में दे रहिस एला। ये साड़ी भी मोला बहुत पसंद है, लेकिन एला उतना पसंद नहीं है, मोला बहुत पसंद है ये साड़ी है। मामा के शादी में मिले रहिसे साड़ी ह। काफी बार पहिन भी चुके हस ना? बहुत पहिन चुके हों संगवारी हो, सब साड़ी ला तुमन ह, सॉरी, आप मन ह देख चुके हो साड़ी मन ला। अउ ये हरे मोर फर्स्ट दिवाली के, जो कि मोर सासू माँ मोला दिलाए रहिसे फर्स्ट दिवाली में। ये पूरा रेड है और बॉर्डर है। और बॉर्डर है, अब इस टाइप के पूरा बने हुए हैं। अब ये अलग है। ये भी दीपावली के। तो नहीं? कुछ चीज पता नहीं है जी सही में। मोला याद नहीं है यार। भांची के शादी में दिलाए रहेस मोला। हाँ। पूजा भांची। पूरा ये भरे भरे वाला ना? हाँ, ये पूरा हेवी साड़ी। पूरा मोती वर्क ना, का बोलते हैं? मोती वर्क है। शायद मोला थोड़ा वजन लगथे, ओकर वजह से मैं ज्यादा पहिनो नहीं एला, बाकी है अच्छा। अउ ये मोर साड़ी हरे, ये तो पता होना चाहिए जी तोला। ये हरे वो वाला साड़ी, जब मैं हा शादी, मतलब बारात में गे रहे हों, तो यही ला पहिन के मोला पान खवाए बर निकले रहिसे। बहुत अच्छा साड़ी है, कलर एकर ये है, लेकिन डिजाइन विजाइन मस्त है, पूरा भरे हुए है साड़ी। कलर भी मस्त है एकर, गाजरी कलर है, मस्त है। मैं सब साड़ी मन ला उल्टा ही जमा के रखथों संगवारी हो, काबर एक दूसरे में पूरा चिपक के ना, स्टोन वगैरह जो लगे रहथे वो सब बाहर फेंका जाथे, अउ एक दूसरे में चिपक जाथे पूरा, ओकर वजह से। हाँ? हाँ, ले ना। अउ ये हरे मोर रक्षाबंधन के, जो फर्स्ट रक्षाबंधन रहिसे शादी के बाद, तो मोला यही दिलाए रहिसे। तो मैं ही तो दिलाहूँ, अउ कौन दिलाही? मैं भी ले सकता हूँ, ते पैसा दे देता। हाँ। ये भी साड़ी सिंपल है, मस्त है, कलर भी एकर मस्त लगथे मोला। लेकिन अब एला भी पहिनन नहीं देवों, पसंद नहीं। पहिनन नहीं दो नहीं बेटा, ते पहिनना खुद नहीं। दिला के सब ना मना करथस जी। पहिनना चाहिए ना। नहीं, तो पहिनन दे, पहिनबे तो सीधा मना करथस, अभी बोला था। अरे तो जरूरी कहीं जाना है तभी पहिनना है, घर में भी तो पहिन सकते हैं नहीं ना। घर में इतना। अरे वो ये हरे मोर दूसरैया तीजा के, सेकंड तीजा। मटका, हाथी मटका। हाथी मटका वाले। और सब बहुत चलिस ये साड़ी, अभी भी बहुत झन के पास है ये साड़ी। और एला मैं हा काफी पहिन चुके हूँ, बहुत पहिन चुके हूँ। और करवा चौथ में, दूसरा करवा चौथ में भी यही च ला पहिने रहे हूँ। अब अभी भी बहुत झन ला देखता हूँ मैं इसमें साड़ी पहन। बहुत अच्छा दिखथे पहिने के बाद, लेकिन मैं हैवी लगथे करके मैं ज्यादा पहिनों नहीं ये साड़ी मन ला। मैं कौन से साड़ी मन ला ज्यादा यूज करता हूँ, मैं आप मन ला बताहूँ। और ये हरे, ये होही दिवाली के। ये हरे दिवाली के। पक्का? ना। पक्का ना? अरे, पूरा भरे ये भी। ये नोहे दिवाली के। धागा वर्क। ये भी रक्षाबंधन में दिलाए रहिस, दूसरैया रक्षाबंधन में। ऐसे? हाँ। ठीक है, मोला कुछ याद नहीं, मोला बादाम खाए पूरा यही कलर में है, ग्रे कलर में है पूरा। और ये पता है? एला ले रहेस शादी में पहिनहूँ करके भैया के, लेकिन एला पहिने कब हस? अनुज सर से जब मिले बर गे। अनुज भैया से। तो उल्टा रखेस यार सब साड़ी ला। अरे बताए तो ना, पूरा स्टोन एक दिखा ना तो, दिखा ना तब तो। रेस ज्यादा है, चिकमिकी ज्यादा है ये मा। तो झड़थे करके ना मैं हा एला इतना। देखो ये वाला साड़ी, ये भी बहुत सुंदर है, लेकिन ये भी बहुत भरे हुए हैं। अब भरे हुए हैं करके इतना वो नहीं करे, पूरा एकर रेस झड़थे बहुत। तो ये तो हो गए तोर पूरा हेवी साड़ी मन। ये हो गए पूरा हेवी साड़ी मन है। अब जो डेली जो यूज वाला है, एला भी दिखाबे, रहन दे यार, मतलब मत दिखा। नहीं, मैं डेली यूज नहीं करूँ जी। ले चल, मतलब फटाफट दिखा। नॉर्मल कहीं जाना रहता तभी यूज। और वो पिंक वाला तो दिखा नहीं जो ओकर साथ में रहिसे। काकर साथ में? ओकर साथ में एक तो पिंक वाला। थोड़ा लो है करके नहीं दिखा। का हो गए, लो है लेकिन कितना मस्त। एमा दिखाओ ना जी वाला कलेक्शन। चल फटाफट दिखा। संगवारी हो, आप मन देख चुके हो अच्छा अच्छा साड़ी मन ला। अब मैं दिखाता हूँ जो मोला खराब खराब साड़ी। मोला जो अच्छा लगथे, जेला मैं हा ज्यादा यूज करता हूँ, ओला दिखाहूँ। डेली यूज में ज्यादा। ये देख, ये वाला साड़ी ला आप मन हा मोला बहुत पहिने हुए देख चुके हो, फिर भी मैं दिखाता हूँ आप मन ला। सिंपल और हल्का। ये भी है। हाँ, और ये साड़ी मोला मोर छोटे मौसी दे रहिसे शादी के टाइम। देखिए, एला भी, एला ज्यादा मैं पहिने नहीं हूँ। ज्यादा नहीं, एक दो बार ही पहिने हस। एक दो बार ही पहिने, ज्यादा पहिने नहीं हँव। अउ ये साड़ी हा मिले रहिस हे भांची के शादी में, दीदी मन दे रहिस हे साड़ी ला। मिले मिले वाला ज्यादा हे का? हाँ, तोर पास नहीं हे का मिले वाला ज्यादा? तो अइसने मिल जाथे संगवारी हो ना, तहन अच्छा मोर पैसा बाच जाथे, ले ल नहीं लगे मोर। अउ ये वाला साड़ी भी आप मन ला बहुत, ये वाला साड़ी भी आप मन देख ही चुके हो। जब मैं हा शादी के बाद जब फर्स्ट टाइम मैं वैभव लक्ष्मी उपास चालू करे रहे हूँ, तो ये दिलाए रहिस मोला। अउ यही ला थोड़ा दिखा भी, कैसे हे, का हे? ये तो सिंपल हे जी। हाँ, ठीक हे ना, सिंपल हे। ये ला पहिन के मैं हा वैभव लक्ष्मी उपास चालू भी करे हूँ, खतम भी करे हूँ। अउ ये हरे रक्षाबंधन में, यही साल रक्षाबंधन में दीदी दे रहिस हे मोला। मोर दीदी दे रहिस हे। हाँ, एकर दीदी दे रहिस हे मोला। अउ एला इच्छा दिलाए हे, मोर हीरो दिलाए हे ला। ये भी सिंपल वाला ना, ये सब घर हीरो दिलाए हे। घर में पहिने वाला हे। घर में पहिने वाला। अउ ये हरे बनारसी साड़ी, एला भी मोर हीरो दिलाए हे, भांची के शादी के टाइम पहिनबे कहिके। ये बनारसी साड़ी हरे। एमा भी काफी वीडियो बना चुके हैं हम। बहुत सारा वीडियो बने हैं। अउ ये हरे, ये मिले रहिस हे भैया के शादी में। अभी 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 एकर कमरछठ में जो ये पहिने रहिस हे फर्स्ट टाइम एला, है ना जी? फर्स्ट टाइम कमरछठ में पहिने रहे, लेकिन ओकर बाद से ना तीन बार एला पहिन चुके हैं। एकर ब्लाउज ला ते खुद सिले हस, ब्लाउज ला दिखा दे। ब्लाउज में भी दिखा। ले चल, बाद में ब्लाउज कलेक्शन में दिखा दे। अउ ये हरे, एला नानी मन दे रहिस हे फर्स्ट तीजा में। नानी मन दे रहिस ना एला? एला नानी मन दे रहिस हे। वो समय ये साड़ी बहुत चलिस हे, वही समय। अब ये साड़ी ला माँ ज्यादा पसंद करथे, सासू माँ हा। अभी यही साड़ी पूछत रहिस अभी। नहीं पहिने हस ना तो दे देबे माँ। माँ ल दे दूँ ओला, मैं नहीं पहिने। अउ ये साड़ी ल बोलत रहेस ते हा। अउ ये साड़ी ल भी ते दिला हस। नहीं, ते नहीं दिला हस, मैं ले हूँ अपन पैसा के। बड़ा। भजिया। तो संगवारी हो, ए रहिस हे मोर आज के साड़ी कलेक्शन, लेकिन एक स्पेशल बच के हे, जो कि आप मन ला मैं दिखात हूँ, मोर इस साल के तीजा के लुगरा। मोर तीजा के लुगरा। मोर मइके के चिन्हा। तो देख सकते हो आप मन, ये हरे मोर ए साल के तीजा के लुगरा। तो ये भी सिंपल हे, सिंपल होते हुए भी भरे हे बस। तो बताओ संगवारी हो, कैसे मोर ए साल के तीजा के लुगरा हे। पूरा ये छोटे छोटे जो लगे हुए ये हरे ना, का बोलथे ओला? कहाँ हे? ये मतलब, ये रेज नो हे? रेज हरे जी, वो रेज नो हे, जो लगे हे वो देख सकते हो संगवारी हो, का बोलथे नहीं पता। वो टिपका टिपका पूरा लगे हुए टिकली टाइप के। हाँ, लेकिन निकलत नहीं हे। निकलत नहीं हे। और बॉर्डर में देख सकते हो आप मन हा, इस टाइप के बॉर्डर हे, मोर बने हुए हे। और पूरा मतलब साड़ी सिंपल हे, सिर्फ बॉर्डर हे। हाँ, हाँ, ये सिंपल, पूरा सिंपल हे, ये बॉर्डर हे, खाली बॉर्डर बस हे। एक साल के हाथी मटका रहिस हे, ये साल के मयूर हावे। तो संगवारी हो, ये रहिस हे मोर साड़ी कलेक्शन वीडियो। एकदम धीरे धीरे मत बोलना जी। के डिमांड के अनुसार मैं साड़ी कलेक्शन वीडियो बना देव। तो मोर साड़ी कैसे लगिस हे और मैं कैसे बात करे हूँ और कैसे प्रेजेंट करे हो अपन साड़ी मन ला, कैसे आप मन ला शो करे हो, तो आप मन कमेंट करके जरूर बताओ। बताओ। अब अगर मोर बोले नहीं आत होही तो मैं नेक्स्ट वीडियो में बोलना ही बंद कर दूं भाई। आप मन हा बोलत रहो संगवारी हो, आवाज बहुत कम आथे, बहुत कम आथे, तो हमन हा अब माइक के यूज करत हन, ताकि आप मन ला बहुत अच्छा से हमर मन के आवाज क्लियर सुनाई दे। अउ अब हमर मन के आवाज कैसे आथे आप मन ला माइक यूज करे के बाद, ये भी कमेंट में बताओ संगवारी हो। अउ मोर बात करे के टेक्निक हे, तेला पहली बताओ। एकदम जरूर बताओ। जोजवी कस। मरही मन कस ना संगवारी, एकदम धीरे धीरे, एकदम धीरे धीरे गोठियाथे। आप मन के डिमांड के अनुसार साड़ी कलेक्शन वीडियो बन गए हे। हाँ। तो नेक्स्ट वीडियो, नेक्स्ट वीडियो हमर आही, जो हमर संगवारी मन हा सवाल करे हे हमन ला कमेंट में, तो हमन हा ओकर मन के कमेंट के रिप्लाई करबो बकायदा ओकर मन के नाम के साथ। तो आप मन भी अच्छा अच्छा कमेंट करो संगवारी हो, हमर मन से जो भी पूछना चाहत हो पूछ सकत हो। तो हमर मन के वीडियो आने वाला है कमेंट के। अउ कुछ बोलना चाहत हस? हाँ, आज तो बन गे साड़ी कलेक्शन। हाँ। ओकर बाद अब का बनाबे? आप मन के डिमांड के अनुसार एक वीडियो तो बना हन। ओकर बाद ते बोल चुके हस का बनाबो। हाँ। ओकर बाद अउ कौन सा वीडियो बनान, आप मन एक बार बताओ। आप मन हा सजेस्ट करहू कि हमन अउ का वीडियो बनान, किस टाइप के वीडियो बनान। अउ अभी हमर मन के जो गणेश भगवान जो बैठे रहिस हे रायपुर में, ओकर जो हमन वीडियो डाले हन संगवारी हो, ओमा आप मन हा अच्छा मया दुलार दे हो एक ठन वीडियो में, अउ एक ठन वीडियो अभी चलत हे, आप मन देखे नहीं हो ढंग से, तो सब्बो झन जाओ चैनल में अउ गणेश जी के दर्शन करो। अउ कुछ कुछ वीडियो भी डलही हमर मन के चैनल में, जो हमन हा घूमे हन रायपुर में अभी जो गणेश के टाइम में, ओखर वीडियो। अउ एक खास मेहमान आए रहिस हे हमर यहाँ, ओखर भी वीडियो डलही। तो आप मन ह बिल्कुल हमर चैनल ला, जेन जेन नया हो ते मन सब्सक्राइब करके रख लूहू अउ बेल आइकन ला भी दबा दूहू, ताकि हमर वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके संगवारी हो। अउ बस मैं तो इतना ही बोलना चाहत हूँ, शायद मैडम कुछ अउ बोलना चाहत हे आप मन से। तो संगवारी हो, हमर मन के कोशिश यही रहिथे कि हमन डेली ब्लॉग डाल सकन, लेकिन हमर मन से हो नहीं पाए। ब्लॉग तो बना लेथन संगवारी हो, लेकिन मोला एडिट करे बर टाइम नहीं मिले, काबर कि ड्यूटी जाना रहिथे अउ रात में भी लेट से आथों, एकर वजह से टाइम नहीं मिल पाए। फिर भी कोशिश करथन अउ ज्यादा से ज्यादा कि डेली डाल सकन ना जी। हाँ, जहाँ तक मोला लगथे जी, संगवारी मन हमर वीडियो देख के बोर हो जाथे। एक ठो वीडियो में अच्छा मया दुलार दिए, दूसरा वीडियो में एकदम कम हो जाथे, है ना? तो काबर संगवारी हो ऐसे, काबर हमर मन से कुछ मिस्टेक होथे? अगर कुछ मिस्टेक होत होही तो आप मन कमेंट करके जरूर एक बार बताओ, ताकि हमन ओला सुधार सकन। अउ अउ काकरो बर्थडे हे का जी? काकर बर्थडे हे? काकरो बर्थडे होही का? कब? तो 12 बज के 46 मिनट हो गए हैं और अतना रात में हमन साड़ी कलेक्शन वीडियो बना, देख सकते हो आप मन। काबर कि दिन में टाइम नहीं मिले संगवारी हो, मैं ड्यूटी चल देथों, रात में 8:30-9 बजे आथों। अउ कल संडे है, आज शनिवार है, तो कल लेट से उठूं, एकर वजह से आज आराम से। रोज उठथा जी लेट से। हाँ। तो कल अउ लेट से उठूं। तो रोज 9:30 बजे उठस, तो कल के बजे उठबे? अरे पागल, नहीं तो वीडियो एडिट करथों ना तब। आई। तो संगवारी हो, आज के वीडियो करथन यही समाप्त। अउ आप मन ह मया दुलार बनाए रखो, हमर मन के वीडियो ला लाइक शेयर कमेंट करते रहो। अउ नया व्यूअर्स मन ला मैं बोलना चाहूँ कि हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो। अउ आज के लिए गुड नाइट, कल के लिए शुभ रात्रि, नहीं, गुड मॉर्निंग। आज के लिए गुड नाइट, कल के लिए गुड मॉर्निंग। अउ बोल ना जी। नहीं, मैं अब का बोलूं, गुड नाइट, शुभ रात्रि। अउ का बोलथे, का बोलत रहे हो? का बोलथे, का बोलथे? तो बने रहो हमर वीडियो में। अउ काल बने रहो, खतम हो गए, गुड नाइट बोल दी। नहीं, अउ बने रहो। आज के वीडियो देख डालिस, अउ तो डालबो का? हाँ, मतलब देखे बर बोला था जी। बने रहो हमर चैनल में बोल रहे हैं यार। बने रहो हमर चैनल में। कुछ भी बोलती है यार। ठीक है, गुड नाइट, अउ बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।